जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप सबके मोर चैनल लोकेश्वरी सेन ब्लॉग वीडियो में। और 9 दिन के प्रोग्राम से फुर्सत मिलके आज हमर मन के प्रोग्राम हेवे रामायण के, जो 30 तारीख तक चलने वाला है संगवारी हो। और देख सकते हो हमर मन के हालात, सब झुंगुर झुंगुर दिखत हे दे। इसको खांसी धर लिया है संगवारी हो। 3-4 दिन से सूजी बेधवाहूँ कहात, फिर अभी तक पता नहीं बेधवाए कि नहीं बेधवाए थे। और आज हमन मन के रामायण प्रोग्राम हे संगवारी हो। आज माता रानी जस के मतलब कल के समापन हो गए हेबे, कल विसर्जन रहिस हेबे। त आज रामायण में जात हन हमन ह, अउ रामायण में जात हन तिकर घर बहुत विशेष है संगवारी हो। जेकर घर जावत हन वो ह आज के डेट में टॉप 10 ब्लॉगर में गिनती में आथे, जेन ह बहुत अच्छा ब्लॉगर हेवे। ओकर यहाँ आज हमर मन के प्रोग्राम हवे संगवारी हो। तो काकर घर हे ओला जाने बर आप सबला मोर ब्लॉग में बने रहे लगही। और ओकर घर जावत हवन तो वो भैया बहुत ही अच्छा पर्सन हेवे, जेन ह हमन ला मतलब लायक समझे कि ओकर ग्राम में, ओकर घर में हमन प्रोग्राम कर सकन। तो अभी जावत हन संगवारी हो, आप सब भी बने रहो ब्लॉग वीडियो में। और जाबो तो फिर मिलवाबो, काकर घर जावत हन, कहाँ जावत हन, कौन से ब्लॉगर घर जावत हन, ओला बताबो। तक आप सब बने रहो। एदे घर में आ हन, एदे ओती गाना वाना चलत हे, करंट मारे वाला। ओदे हमारी स्टेज हरे। संगवारी हो, पहुंच गे ना हमन एदे और आराम करे बर ये रूम मिले हमन ला एदे। यहाँ सब झन बैठे हैं और ये रोमा हा काकर लइका ल धर ले संगवारी हो एदे। एला चिन्हा तो एक आध झन मन ह ब्लॉग में बहुत नजर आथे लइका ह, देखो। ओ दे, ओ दे, ओ दे बेटा। एकर वॉइस में एकर पापा बनाथे संगवारी हो। आप मन चिन्हो काकर लइका हरे। का नाम है एकर पापा? खिलेश देवांगन ला जानत हो संगवारी हो, ब्लॉगर हरे वो भी है, ओकर लइका हरे दे, ओकर बेटा, ओकर पुत्र हरे, पुत्र। बोल तो बाबू। ए नहीं बोले संगवारी हो, एकर आवाज में एकर पापा ही बोलथे, मोर पापा खास माड़ू ऐसे करके एकर पापा। तो बैठन संगवारी हो अभी। हाँ। हाँ, ए दे अभी बोलत हे, हाँ। एमे बोल, एमे। एमे बोल ना, ए दे। हेलो बोल। हेलो संगवारी हो। का करत हो? ऐसे का? बोल ना। नहीं बोले संगवारी हो, लजाथे लइका ह कोन जन। नाश्ता का गोरा करत हे, दे, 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 भैरी काकी ह। नाश्ता वास्ता लाओ गऊ कहाथे। सही भूख भी लगत हे संगवारी हो। 9 दिन के जगई के मारे देखो कैसे हो गए हैं हमन। अभी 30 तारीख तक अउ घसीटाना हे संगवारी हो, 30 तारीख तक प्रोग्राम देना हे। अभी जतना है सब रामायण के हवे। अब रामायण में गाना बजाना है। जस में बहुत गा बजा रहे हैं। इसको, इसको और इसको। एदे ला, एदे ला। कहीं ते नहीं दिखत हस या। हट तो वो तो मुड़ी हटा तो। एदे ला। कुकुर खांसी धरे हे संगवारी हो। खांसी नहीं धरे, एला धरे। एला बलगम वाला, एला, एला। अउ ओला सूखा वाला। मन बहुत खोरोर खोरोर करथे संगवारी हो। एकर बिचारी के रात रात भर नींद नहीं परे, खांसी के मारे, ए नींदे नहीं आए। अउ हमन आथन अउ पटिया देथन संगवारी हो, नींद आधा नशा के बराबर हेवे, तो नींद लगत रथे। अउ ये लइका खेला बहुत मगन हे, देखो। ये तेरे मुंडू बिचारा ला। एकर पापा मम्मी मन एला मुंडा कर दे संगवारी हो बिचारा ला। बहन बर बन नाश्ता। के जन हो टोटल? चार, ठीक, कोई। एला चिन्हथो संगवारी हो आप मन ह, एदे। पहली बार एकर ब्लॉग में आत हो बहन के, और एकर बहन मन के पहली प्रोग्राम वगैरह के शूट भयंकर करो। हाँ। एकरे ना प्रोग्राम के शूट के कारण दू तीन ठन पेमेंट ले रहूं। हाँ, वाह। अभी बने रहो संगवारी हो, मस्त ना रामायण वामायण के कार्यक्रम हुई, अभी सोहर में कस के नाचेंगे, ठीक है? हाँ। तो बने रहो ब्लॉग में। जैसे कि आप सब देखे हो संगवारी हो, हमन काकर घर हन, हमन हा विनोद भैया घर आए हवन, विनोद वर्मा, जे हा छत्तीसगढ़ के टॉप ब्लॉगर हरे। ओकर यहाँ भाभी जोन हेवे, तन्नू वर्मा भाभी, ओकर बाबू आए हेबे ना, जेला आप मन ब्लॉग में देखथो, ओकरे छट्ठी म आन संगवारी हो। और ये दे भैया ह बढ़िया नाश्ता वास्ता लावत हे। और ये दे नाश्ता। तो इकरे घर आन संगवारी हो हमन छट्ठी में, अभी मचाना हेवे। और बेचारा मन चॉइस करके लगा हे संगवारी हो हमर प्रोग्राम ला, हमर रामायण ला, खास करके लड़की लड़की के टीम हे करके आप मन ब्लॉग में देखे रहे हो। इकर घर में बहुत डिसाइड होइस हेवे काकर रामायण ला लगाना हे काकर ला, तो इकर मम्मी के खास डिमांड कि विनोद भैया के मम्मी के खास डिमांड कि लड़की मन के प्रोग्राम, तो लड़की रामायण में हमर प्रोग्राम ला चुनिस, तो हमन बहुत सौभाग्यशाली हन। तो बिल्कुल अभी आप सब बने रहू संगवारी हो। ये दे नाश्ता निकालत हे नोनी मन ह, खाबो ओकर बाद बजाबो, फ्रेश होबो ओकर बाद बजाबो। एमन बजाही संगवारी हो एमन, मैं तो गाहूँ अउ बोलहूँ, वैसे थारी वाला थोड़ी खा डरहूँ। तो ठीक है संगवारी हो, मैं नाश्ता करत हूँ, फिर मिलते हैं। हाँ, हो गए चालू। तो संगवारी हो, देखो यहाँ बहुत टॉपर ब्लॉगर मन हेवे। ये देखो, भारती बहन, देवांगन भैया, देवांगन भैया और इती बर मैं खुद विनोद वर्मा। ए ह नी लेगे बिचारी ला, एकरे सेती सोचत हे महू रामायण पार्टी खोलहूँ ऐसे करके। ककरो कॉल आत हे, अटेंड करो। नहीं दे, आवाज नहीं दे, शायद ओकर कॉल के। कॉल के आवाज नहीं दे। तो संगवारी हो, बहन मन अभी जस्ट आइस हे, मस्त नाश्ता वास्ता करत हे, अउ कुछ चीज के कमी होही त बाबू ला भी देखान संगवारी हो, एकरे हरे, मम्मी हरे, हाव। हाव। जेला मन टकला कर दे बेचारा ला। अभी अभी होए का? फर्स्ट टाइम हे ना? झालर उतरे हे। अउ ये में डोंगरगढ़ ले गे रहिस शायद। छट्ठी हो गए हे बहुत दिन के। तो भैया मन के रामायण लगे रहिस, छट्ठी में। तोरे रामायण लगे रहिस का यार? कतना दे रहिस हे? पैसा बचाए चक्कर में हमरा लगा रहा मैं। पैसा बचाए के चक्कर में। अरे यार, मोला लगिस एकरे लगावे ऐसे करके। ज्यादा बजट नहीं है, मैं छोटी यूट्यूबर हूँ। अरे भाई। ठीक है। हमन ला नोट छाप दे कथे संगवारी हो, भैया खुद नोट तो लिस्ट है, स्क्रीनशॉट निकाल के लिस्ट बता दो, और तो खत्म कर दिया, बहुत में दे। अभी लगातार 9 दिन ले पूरा, एक अरे दिन 9 दिन, अभी है भाई, नवरात्रि में। अभी है। आए, कालीच बर मोला खाली हे करके बताइस हे, अउ कहाँ प्रोग्राम में वो चले गए। 24 के खाली रहिस नहीं, जे दिन पूछे रहो ते दिन। कलाकार मन ह थोड़ा सा झूठ भी बोलथे संगवारी हो, बनथे घलो झूठ बोलथे तभी। सही बात है। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में, बहुत बेहतरीन एंजॉयमेंट होने वाला है ब्लॉग ह। तो संगवारी हो, हमन हो गेन तैयार, अउ जाबो अभी स्टेज साइड। और एमन नोनी मन फोटो खिंचवाए बर आहे हमर मन सन। एहा तन्नू दीदी के बहनी हरे ने, ए तन्नू दीदी के बहन हरे, जिन भाभी के मतलब छट्ठी होत हे, जोन दीदी के छट्ठी होत हे वो। और एमन देखो एती गोल भांवर वाला में फोटो खिंचात हे। कैसे करत हे? देखा, ऐसे कर। व्हाइट व्हाइट फुग्गी है। यहाँ रहा, सीवा रहा, छूट गए। अरे, त ये छूटी जथे। कटा हे ना करके छूट जथे। मोला गाथे ल नहीं आए संगवारी, मैं बाल नहीं गातो, त ये दे कैसे कैसे गाथे इसकी। चिल्लावत हे बे। संगवारी हो, हमर प्रोग्राम खत्म हो गए। अउ हमन ला मिले, देखो, का नाम है? परमिला। परमिला, परमिला यादव दादी हा, जेन बहुत फेमस है। अब्बड़ बोल बोल के वीडियो बनाथे, अब्बड़ साग बनाथे संगवारी हो। साग ला खाए बर आहू। चरोटा भाजी वाला फेमस है भारी। हाँ यार, चरोटा भाजी। हाँ, चरोटा भाजी, कंछैया भाजी। पूरा सुनेस रामायण ला? हाँ, पूरा मैं तो तैयार था, उतरे बेर बैठे तो। एक आध कन बने लगिस? हाँ, अच्छा लगिस ना, तो ओतेक दूर से आना ना, 8 बजे आ गए हम, चार झन लइका धर के आन। ले तो हमर चैनल पर कुछ बोल दे। हाँ, ये दे मोर नतनीन मन ला लाए हंव धर के। ये दे। लुकात काबर हो तू? का नाम है? दुर्गा, दुर्गा है का? दुर्गा। पूरा सुनिस अभी सोवत हे। नाचे बर कह दिस ना, मुरली वाले में एकदम नाचे। एदे नाचत हे। वो नाचिस हे। छोटे से श्याम कन्हैया। हाँ, अब्बड़ नाचे हे। भारी नाचे हे। अब देखे रहे मोबाइल में, ओकर सेती आज मिले बर मिल गे तुंहर मन सा। हम मन ला मिल गे भैया, ऐसे भगवान बराबर बढ़िया मिले ना, अच्छा लगिस, अउ पूरा आखिरी करके हमर गाँव आवे घूमे बर। हाँ। ठीक है, मेला होही तब। जनवरी में होही का। एकदम अच्छा लगिस। अउ सुंदर अपन नान नान लइका मन ला धर के। तो रुक नहीं जाते हो रात कन के साथ? आगे नहीं, अब जाओ। रुक जाओ। ये रखो बस, वो मन हाँ, चल। तो संगवारी हो, हमू मन जात हन अब खाना वाना खाबो, खाना हो जाती बिराती। तन्नू दीदी बिदा करे बर आए, मतलब प्रसाद दे बर। प्रसाद लाहूं संगवारी हो, ये देख सकते हो। तो बाबू ल पाहूं कि नहीं पाहूं? देखे भी नहीं है, ऐसे लगथे मोला तो। देखे हम, देखे। तो संगवारी हो, प्रोग्राम हमर खतम हो गे और विशेष छठी दीदी घर रहिस हवे, दीदी के बेटा नयन नाम है ओकर, नयन के छठी म आए रहेन हमन हा। बेचारी के गला बैठ गया है। 9 दिन और आज 10वां, 11वां दिन है क्या? हाँ, 11वां दिन डेली। नहीं, नवरात्रि से पहली से चलत, मतलब 5 दिन पहली से चलत है। तो लगातार गाना, कथक करना, बजाना, सब चीज थकान तो होना चाहिए। हाँ। तो दीदी मन अभी घर जाते। अभी 30 तक गाना अच्छे। बहुत बहुत धन्यवाद दीदी आप ला। एकदम अच्छा लगिस सब मन के, मतलब जो रामायण वगैरह है, तेन। और वैसने मया दुलार देत रहू और बहन के चैनल ला जितना हो सके उतना ज़्यादा सब्सक्राइब करू, बेल आइकन ला प्रेस करू। और बाकी और बहुत झन ब्लॉगर मन आने वाला रहिस हे, बट कुछ कारणवश नहीं आ पाइस। अखिलेश भारती से मिले हो आप मन, ठीक है। और बाकी परमिला दादी से भी मिले हो, अच्छा लगिस हे। हाँ, बहुत अच्छा लगिस। कभी कभी मौका मिलथे ऐसा सब यूट्यूबर मन से, है नहीं? मिले के। हाँ। मौका ला आपे मन दे हो भैया, तब सब इकट्ठा होए, तो बहुत बहुत धन्यवाद। और अब बिदा के बेरा हो गे, अब जावत हवन। पीछे हमर गाड़ी, दीदी मन सब झन बैठ गे, नोनी मन हा, और हमू मन जाबो संगवारी हो, बाय बाय। और वीडियो में अतेक देर तक बने रहो, तेकर बर बहुत बहुत धन्यवाद। आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद फिर से। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, गुड नाइट। Good night.